आज देखो, 1000 में एक तो संत बन गे होही, मगर सब कोई बन नहीं सके संत। हमर समाज ला इतना समझाते समझाते भी बाबा जी कितना समझा डरिस, कोई कोई जगह भी दर्शन दे डरिस। जैसे हमन अब पूजा पाठ करथन, त जैसे हम घासीदास बाबा जी के सतनाम के जाप करथन, त जाप हमला किस प्रकार से करना चाहिए, कैसे करना चाहिए? कैसे समाधि ले जाथे? जैसे कि हमन गिरौदपुरी के मेला जाथन, मेला में देखथन कि 3 दिन के, 2 दिन के, 24 घंटा के समाधि ले जाथे, त वो समाधि के बारे में बताहू कि कैसे समाधि ले जाथे? समाधि ऐसे ले जाथे, सतनाम के जो सुरती है, तो अंदर से सतनाम का सुरती, वो ऊपर से नहीं कहाय, वो अंदर से कथे वो सुरती ला। सतनाम, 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 सतनाम के जाप करते, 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 करते यहाँ चघथे सतलोक में। जो माथा के ऊपर में है, वो त्रिकुटी पहाड़ है, और जो नेत्र के सामने में है, वो मानसरोवर है, और जो ऊपर है, वही सतलोक है। जब समाधि लगबे, तो सतलोक में चढ़ जाही, तो पूरा सुध बुध नहीं रहाय, वो में निराकाल हो जाथे। तो चघते, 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 समाधि लगते, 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 लगते ध्यान पूरा बाबा जी दर्शन दे देथे पूरा समाधि में। ओकर बाद में समाधि लगने के बाद भी जब छोड़ेंगे समाधि, तो बाबा जी ने जो चीज हमला मंगना है, वो चीज ला हम मंग लेथन बाबा जी करा, घासीदास करा। अब घासीदास बाबा ह आशीर्वाद हमला जो दे देथे समाधि के माध्यम से, और समाधि लगने के बाद में समाधि टूट जाथे, तो हाथ पैर एकदम ढीला ढीला हो जाथे। समाधि जब टूटथे, त ओकर बाद में हम ध्यान ला अपन अंग में, हम अंदर में अपन ध्यान ला हम बसा लेथन। हम अंदर के ज्योति है, वो हम परछाई पूरा दिखाई देथे। समाधि के बारे में, सफेद के चंदन है, सफेद के कपड़ा है, तो अंग सादा हो जाथे, ओमे सादा रंग भी सादा हो जाथे, ओमे लाल रंग के नहीं दिखाई दे, सादा सादा वो दिखाई देथे, सब अंग सादा हो जाथे। जब घासीदास के जाप में बैठबे, तो पूरा अंग भी सादा हो जाथे, वो किसी भी नहीं सुहाय, आप ओकर ध्यान में लीन हो जाथे। इसी कारण में समाधि लगथे और समाधि लग के बाबा जी के गुणगान लगाथे। आज देखो, 1000 में एक तो संत बन गे होही, मगर सब कोई बन नहीं सके संत। हमर समाज ला इतना समझाते समझाते भी बाबा जी कितना समझा डरिस, कोई कोई जगह भी दर्शन दे डरिस। छन छप में, जय स्थान में, मंदिर में, जगह जगह भी दर्शन दे डरिस, बिगर तेल के, बिगर बाती के भी ज्योति जला के देखा डरिस, फिर भी इंसान पतियाए नहीं कोई। अउ कतिक ल बताहूँ मैं, हाँ, ते बता। भुला गे ना मोला सब, बोलत रहे तो भुला गे सब। जैसे हमन अब पूजा पाठ करथन, त जैसे हम घासीदास बाबा जी के सतनाम के जाप करथन, त जाप हमला किस प्रकार से करना चाहिए, कैसे करना चाहिए? एक लोटा आरुग जल, जो पीतल के नहीं, तांबा के नहीं, पीतल के होना लोटा, पीतल के थारी, पीतल के बटवा, अउ आसन में ओकर बाबा जी के गुरु गद्दी है, वो गुरु गद्दी में रखना है। और रख के रोज वो बर्तन ला साफ करना है और साफ करके आरुग जल से बाबा जी ला नहाना है। जाप करके जो अपन बाबा जी अपन नाम ला बताए है, वो नाम के सुमरन करके जल काया जल माया हंस बैठ नहाया, साहेब गुरु सतनाम मोर गुरु के पांच नाम। ये है जल काया जल माया नहवाए के ये है। और ओकर बाद में 5 मिनट 10 मिनट बैठ के अपन गुरु जी के ध्यान करना है। पूजा के बारे में, एला पूजा नहीं कहाय, एला ज्योति कथे, जोत पुरस के ज्योति कथे, एला पूजा नहीं कहाय। वो पूजा का होथे? दुर्गा देवी ल कथे पूजा, ये पूजा नो हे। सतनाम के ध्यान हे, सतनाम के ज्योति हे। अइसे बोले जाथे संत मन ह, साधु सन्यासी मन बोले जाथे अइसे। ओला पूजा नहीं कहाय। अइसे ध्यान लगा के 5 मिनट, 10 मिनट अपन आसन में, गुरु गद्दी में बैठ के ध्यान लगा के सब ओकर ऊपर ध्यान बसा के बाबा जी के पूजा करे जाथे। ले बता दे हे, ले गोठिया। अब वही के बारे में पूछूं, जब गुरु घासीदास बाबा जी ह जगन्नाथ गे रिहिस, त वहाँ महिमा देखिस तेकर बारे में। गोटानी गड़े हे वहाँ। बताबे, बताबे तेहा। नइ बताना। हमन तोला पूछे के बाद ताहन, आहन, अउ पूरा, पूरा छत्तीसगढ़ तो देखही, पूरा। जगन्नाथ गे रिहिस हे घासीदास बाबा हा। सफरा माता सन। त जगन्नाथ के पुजारी ह सब ल घुसन दिस कहत हे। अउ घासीदास ल अउ सफरा माता ल नइ घुसन दिस मंदिर में। अउ ध्यान लगा के ओकर बैठ के घासीदास बाबा ह धुनी लगा के जगन्नाथ में ध्यान लगा के बैठ गे। तब पंडित ह कहत हे, "ते कोन जात अस?" "मैं जात के सतनामी हूँ।" "जात के सतनामी हस त घुस मत, मंदिर छुआ जाही।" कपाट ल लगा दिस, मंदिर के दरवाजा ला। कोन पुजारी ह? ठीक हे किहिस। जब उहाँ से सब निकलिन जगन्नाथ से, देख के ध्यान करके निकलिन, जब बोलिस, "कुछ मंगे दिस बेटा हो, कुछ मंगे दिस?" कुछ तो नहीं बोलिस बाबा, पथरा ताय। वो हले नहीं है, डोले नहीं है, पथरा ताय। कुछ नहीं बोले ये। ऐसे, हाँ। त जगन्नाथ आथव बेटा, त जगन्नाथ में कुछ नहीं दे कहिके बोलत ह तुम। त मांगे बर तो आह, त काबर नहीं दिस? तुहला देना चाहिए ना। का कारण बर आह? हमर कोख में पुत्र नहीं है, एकर कारण बर हम जगन्नाथ आहन बाबा जी। हमर आँखी नहीं है, नेत्र नहीं है, ये नेत्र ला हम खोले बर आहन बाबा जी। सब जैसन जैसन दुख रहिस, वो दुख ला सब सैनिक जितना मेला वाले ते मन सब ओकर करा सब गोहार पारिन। तो ठीक है कथे, ठीक है बेटा हो कथे, बैठो कथे। अब वहाँ पर में बैठारिस ओला, बैठार के तो किहिस, "ले मांग ले बेटा हो, जो मांगना है तो मोर पास में मांग ले," किहिस। तो कथे, "बाबा, हमर आँखी नहीं दिखत हे बाबा, हमर नेत्र ल खोल दे," किहिस। तो बाबा जी सतनाम के ध्यान करके ओही कना घासीदास बाबा ह ध्यान लगा के घासीदास ह तो किहिस, "जा बेटा," किहिस, सतनाम के ध्यान ला लगाइस, "सतनाम जपो बेटा," किहिस, "पालथी मोर के बैठो बेटा, अउ सतनाम के ध्यान लगा लेव," किहिस। सब सैनिक ओकरा जतना मेला वाले ते मन सब समाधि लगा लिस, अउ समाधि लगा के बैठिस अउ सतनाम के ध्यान लगाइस। सतनाम के ध्यान लगाने के बाद में तो वही कमंडल के पानी ला अउ जो धुनी के भभूत ला, चंदन ला धुनी के, सब सतनाम की सुरती लगा के सबके मस्तक में लगइस। बांजी रिहिस, वो बांजी ल प्रसाद दिस, "जा बेटी," किहिस, "इही दिन के आते तक से तोर कुख में बेटा खेलही बेटी," किहिस, ओला दे दिस। अइसन अइसन खोलवा लुलवा रिहिस, ओला दिस, सतनाम के सुरती लगा के वो आराम हो गे। तो जगन्नाथ के दरवाजा रिहिस ते किहिस, माता हा, "जा," किहिस, "पंडित," किहिस, "तोर दरवाजा खुले नहीं है जगन्नाथ के," किहिस, "आज हमला घिना समझ के हमला अंदर नहीं घुसन दे, तो ठीक है, जा, तोर दरवाजा बंद रही, सदा बंद रही तोर दरवाजा ह," किहिस। अब वो दिन तक से 6 महीना तक से दरवाजा खुलिस नहीं। पंडित भूखे प्यास मरे ल धर लिस कहाथे। जब भूखे प्यास मरिस त सफरा माता के फेर स्तुति करिस, अउ आके वही धुनी में वो पंडित महाराज ह, वो आके चरण में गिरिस कहाथे बाबा जी के, "माता, मैं नहीं जाना माता, मोला भूल हो गे, सतनामी के गुरु ए कहिके मैं नहीं जाना मैं ह, आज मैं हर दर्शन नहीं पाए रहे, दर्शन पा देव, मोला ज्ञान बुद्धि मिल गे कहिके चरण में झुकिस, अउ मोर दरवाजा ल खोल दे माता, अइसे कहिके वो बिलाप करिस। जब बिलाप करिस, तो बिलाप करने के बाद में सफुरा माता ला दया आ गे। तो किहिस, देख पंडित किहिस, आज तक से मोर समाधि अही, मोर समाज अही, तो किसी ल सेका रोका नहीं करना है, मंदिर में सब ल घुसाना है। अइसे कहिके दरवाजा खुल गे। पंडित कथे, मैं आज से मैं सतनाम ला अपना डरेंव, अउ आज से मैं सतनाम ला पा डरेंव। अइसे कहिके किहिस, वहाँ कृष्ण भगवान ह वहाँ परसी ठुठुआ हे, तब किहिस, उही कर पथरा ल मत मानो बेटा हो, पथरा बोले नहीं, न पथरा हले नहीं, डोले नहीं। हैं? मानुष बोलत हे, तेकर सेवा करो, त तुंहर मनोकाम पूरा होही। सतनाम के सुरती ल छोड़ो मत बेटा हो, सत हे त सब हे, अउ सत नहीं हे त कुछ नहीं हे। सबके शरीर में सतनाम समा हे, चाटी कोरकाटी फाफा मिर्गा चिरई चिरगुन सबके शरीर में समा हे। हैं? 12, 24, 24 अरब के ये मानुष ल भोगे लगही, करोड़ों करोड़ों भोगे लगही त मानुष जोनी पाही, लाख चौरासी भोगही त 1 लाख 84 भोगे लगही मानुष ला। ये मानुष अउ आने वाला नइ हे। अइसे कहिके सब ला समझाइस घासीदास बाबा हा, सब संत ला ज्ञान दे दिस अउ सब संत ला हंस ल बोधिस। गांव गांव में जाके रौटी घूमे हे, खैरागढ़ में गिस रौटी घूमिस, बड़े बड़े काकत पड़वा ल पूजत रिहिस, तेला किहिस तुम जीव हत्या मत देव। हैं, सेत में मानो किहिस राजा ला, वहाँ के राजा हा मान गे अउ मान के का कथे, आज सेत में मनावत हे। अइसे रौटी घूमते घूमते सब जगह रौटी घूमे हे घासीदास बाबा हा। अइसे अमरदास गुरु हा वहू दुनिया दुनिया में जा जा के आज जारी करत हे। आज पेंडी तालाब में जाके आज पूरा परीक्षा दिखा दिस अमरदास गुरु हा। अमर टापू में जाके परीक्षा दिखा दिस। अमर टापू के अभी जैतखाम ला काट दे हे। अमर टापू के बाबा जी के ओकर मंदिर ला उझार दे हे, ओकर का होने हो? अमर गुफा, अमर टापू, अमर गुफा देख डरे हो। ले अब बोलते हैं, बाकी ते बोल, बोल तो त्रासी आथे, ज्यादा बोले नहीं के डॉक्टर है ना मोला। तो संगवारी हो, आप मन ला ये वीडियो अगर अच्छा लगिस होही तो आप मन बढ़िया देखू अउ लाइक अउ कमेंट करू। तब तक के लिए जय जोहार, जय सतनाम, जय छत्तीसगढ़।